जरवार अस्पताल जी बहाली लाइ शटरबंद हड़ताल करे एहतजाज कयो वियो। अस्पताल बचाव कमेटी जे सॾ ते हशमत राम, दर्शन लाल ऐं ॿियनि वापारियुनि पंहिंजो समूरो कारोबार बंदि करे बुख हड़ताल कई। अॻवाणनि एजाज़ गबोल, अली नवाज़ जलमाणी ऐं ॿियनि चयो त तक जा चूंडियल भोतार पंहिंजी ज़बानुनि खे ताला ऐं अखियुनि खे पटियूं तोड़ी कननि में कपां विझी वेठा आहिनि। उन्हनि खे जाॻराइण लाइ एहतजाज जो हर तरीक़ो इख़्तियार कयो वेंदो। बुख हड़ताल कैंप में एसटीपी जे वाइस चेयरमैन जाम अब्दुल फताह समीजो, ज़ाहिद मीराणी, JUI अॻवान फज़लुर रहमान गबोल, फंक्शनल लीग अॻवान ग़ुलाम रसूल बोज़दार, नौजवान सथ फराज़ लुंड ऐं ॿियनि शिरकत कई। जाम अब्दुल फताह समेजो चयो त जरवार वासियुनि खे जस हुजे जेके पंहिंजे मसइलनि लाइ हिकु आवाज़ बणिजी विया आहिनि। हुन चयो त अस्पताल जी अहिड़ी हालत बणाई वई आहे जेका अस्पताल न बल्कि भूत बंगलो लॻी रही आहे। अस्पताल बचाव कमेटी जे अॻवान चयो त सेक्रेटरी हेल्थ खे गुज़ारिश कई वई आहे त सिहत मर्कज़ जी फौरी तौर मरम्मत कराई वञे, जॾहिं त PPHI तरफ़ां रूरल हेल्थ सेंटर जी बहाली वारी कागज़ी कार्रवाई पिण आख़िरी मरहले में आहे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।